राम जी सारा ने। तो सवेरे सवेरे बारी पोछो कर लियो और इब म्हारी होगी पढ़न की टेम। बाहर ताई आ री है और बात करण लाग री है मम्मी सागे। ताई, नमस्ते कर दे सारा ने। नमस्ते भाई। और इन्ने मम्मी बनाण लाग री है भाई रोटी, सागे सागे गरम गरम। और ताई सागे बात लाग री है, करण लाग रहे हैं भाई हिसाब। मम्मी देवे है पापा ने गैस की कापी, आज गैस भरवाणो है। हम गैस सिलेंडर वाले को, एजेंसी वाला का नंबर है, उन्हीं पूछ लिया, आज आओगा कि नलोई मिला के। देख लो नंबर, तू देख के दे दे तापी। हवलदार भूल गया कांडो, तो दे के आवे हैं शुभम और पापा। पापा हो रहे बहुत ज्यादा गुस्से में। और देखो भैया कुण बैठी है। अरे सानवी, ए कितनी क्यूट। आए, इसकी स्माइल देखो, गंदी बच्ची, गंदी बच्ची। बुआ आ गई, तेरी बुआ। काको खिलाण लाग रहे हो भाई आपकी पोती ने। हाय। अरे मेरी प्रिंसेस। ओए। आड़े मेरी मम्मी और मनीषा और मैं भी खावां हां मीठा चावल। या देखो, वे चम्मच तले लेके बैठी है, क्यों हाथ कोन दिया के भगवान? हाँ भाई, चावल खाए, मैं बनाया नहीं, जो न्योरा काढ़िया, खा लियो, खा लियो, जब तक उनसी कोन खाया। अरे मैं घाल के बैठ गई ने, ये दोनों खाण लागी। भाई, माँ सागे खाण में मजा ही न्यारा है। अलग ही टेस्ट आवे है। और भाई, मन्ने तो एकली रोटी भावे भी कोनी, मन्ने इसी आदत पड़ गई, मैं कह सागे बैठ के खाऊं तो ही मैं रोटी खाऊं, नहीं मैं रोटी कोनी खाऊं। और बच रहेंगे चावल, घाल ले और। तू बना ले, स्वाद बनावे है। बनाए पड़े हैं। भाई, मेरी मम्मी न्यू खुआण लाग रही है, नहीं तो मेरी मम्मी कोनी इतने न्योरा काढ़ा भाई, ताकि चावल खिंडाणा न पड़े। मेरी मम्मी शक्कर और घी, देख कितनो घी गेर के। मेरे तो जी करे थो भाई, और मैं तो मेरा बनाया था, कहूँ जी करे तो खा लियो यार, बटी पहली नाटगी यार, मैं घालण की कही तो। अरे मैं घालण के लिया ही नहीं, मैं सारा खा गई। सामान मंगाया था रसोई को, और बीच में यो आपको लिया यो खाण को, और न्यू कोनी भाई पूरो सामान तो ले जाऊं। मेरी मैथ की रफ कॉपी कदे कहन कोन दिखाई, क्योंकि मैं ऊँ में तै 10 में तै पाँच भी मैं घटा के देख रखा होऊंगा ना, तो मैं लिख के घटा के देखेड़ा पाऊंगा। दिखा। आ रही है मेरी ताई और मम्मी सागे लाग रही है बात। आंगनबाड़ी, ये हमारी आंगनबाड़ी वाली ताई है। पसीना पसीना हो रही ताई तो। और इतनी दूर चल के गर्मी के थोड़ी है। आंगनबाड़ी में जाके आई ताई? जाऊंगी भाई। अच्छा, घर तो आई है। बच्चा में ले जाई। हाँ, बच्चा तो गर्मी की छुट्टी हो रही। एन खाण तै न्यारो किमे कोन दिखा। इतनी देर मेरी मम्मी काम खातर बोले थी, छोरी झुक के नहीं देख्यो, और इब खील की खातर न्यू कहे है, ताई खील ल्या दिए। और देखियो कड़ा नाड़ काढ़ी है, लड़ पड़या। क्यों, म्हारी भी ल्यावा फिर। मम्मी देखिए। आज लड़ाई टक्कर की हुई है भाई। भाई, मैं तो लड़ लड़ा के ले ली थी। अड़ ली कोनी, अड़ मांगी जी, अड़ दी कोनी शुभम। मनीषा मांगी जी, शुभम दी कोनी, तो रुस गई, तो इब देण आयो है यो। दे दे। इब न्योरा काढ़े के ले ले, ले ले, दे। अच्छी भी लागे बाण, बट एन लड़ाई करनी होवे है। ना ले, ना ले मनीषा, इतनी हो तो मैं नाम कराऊं मारे। इतनी सी खातर नाम ना कराइए। तू इतनी खातर प्लेट ले आई थी, तू तो प्लेट ले आई थी, मेरी बात। रुस्से पाछे इतनी खातर दूबर का कोन बनूं मारे मैं पक्की। भड़काई जागी गाइस। देसी चटनी मिर्चा की, काचरी गेर के और मिर्च कूट के मिर्चा में गेरूंगी। और या काची कैरी, ये गठिया, हरी मिर्च, इनकी चटनी बनाऊंगी। तन कण बनानी सिखाई थी या? या मेरी माँ पहले बनाया करदी, काचरी गेर के मिर्च लालड़ी सी स्वाद लाग्या करदी। अरे काचर कै दिन पहली का सुखाएड़ा है? काचर, काचरा टेम का। पहलड़ी गर्मी का है कि इब काले का? इब के गेरड़ी काचर ताज। तो भाई श्रीराम की आवाज आई है गेल तै कि मम्मी टुकड़ी टूट जाएंगी आड़े, बाहर कर लेण ने। यो पानी लेण ने, एंका दादा दादी हैं, वे अंडरग्राउंड वाटर पिए हैं, क्योंकि इनने पहली कुएं की आदत पड़ेड़ी है, कुएं का पानी की, तो आड़े तै लेके जाओ गोयो। और यो बहुत बकवास करे है, आज मैं कैमरो चालू कर लियो ने, तो यो बोले भी कोनी, देखियो कितनो शर्मावे है। और इन शुभम कहा करे भाई छोरी, क्योंकि इन कान बिंदा लिया। आजा। देखो, इतनो बके करे यो छोरो, इतनो बोले करे आके भुआ न्यू, भुआ न्यू, और ये भी देखियो, जै पैर आए तो वही पैर उल्टो चल गयो। मेरी मम्मी इब धोवेगी कणक। इसी गर्मी में जक पड़ा कोनी मेरी माँ ने, किमें न किमें बस करण ना पाणो चाहिए। न्यू कोनी थोड़ी देर गोडा टेक के आराम कर ले एक, ऐ हैं। आराम भाई, लिखेड़ा है कोनी कर्मा। ला मैं करवाऊँ, छोड़ तो सरी काम। मिनट मिनट में कदे कणक धोण लाग जेगी, कदे डांगरा नुहाण लाग जेगी, कदे किम्मे, कदे किम्मे, गोडा नी टेकै लुगाई भाई। याली सै या थोड़ी सी नीचे नीचे कट्टा तले तो पड़ी थी। अरे वा धो दी तो कोई टूटलो काटलो ऊपर आ जाएगा और सूनी हो जाएगी। मैं पर गेर दूँ। अब दे बुरली सैन ज्यादा। और भी हाथा तो भी धोगी के इनका ऊपर ऊपर आलो छाटेगी? ना धोऊंगी। कैसे धोगी मम्मी, कैसे? नहीं धोऊंगी, देखिए। ये पानी तो दे निकाल। हाँ। तो अब भीज जाएगी तेरी। सूख जाएगी, घणी तावड़ पड़े। काढ़ के और पल्ली पर सुखा देगी तो गर्मी हो रही है, 5-10 मिनट में सूख जाएंगी ये। शुभम सुत्ते हुए है और या तागा ते शुभम का बाल काटेगी। थप्पड़ आओगे दे। यो लागे सुत्यो कोनी, हम बकवास करें ऐसा के। मजाक की बात कोनी माँ। बस थोड़ी इज्जत पा ली, कैंची काट ली यार। मेरी मम्मी और पापा काट ल्याया भाई यार, एकला चक चक के ल्या है, बलवान आदमी लुगाई। दोनों एक सा। दोनों एक सा, गोडा दोनों का दुखा है। बारिश को मौसम हो रह्यो है, लाइट को भी भरोसो कोन लागे मना आवेगी। माँ बड्डो पुड़ो ले। तेरा में ताकत, तेरा डोला दिखा, डोला। आगे चप्पल की बादी लिकड़ गई भाई। तो यो देखो, तोड़े को आखर में पाट गयो बेरो। वो देखो, मैं कही थी वाई कर दी, क्योंकि मम्मी, यो नहीं सोचा था मैंने चप्पल यही पहन के जाऊंगा, तोड़े गिरी। तो भाई मामी काट ली है इब खाट और सोवांगा। मेरी मम्मी लाण लाग रही है ना भाई, ऐ लुगाई जग कोनी आ, 9 बज रहे हैं रात का, फिर भी इन्ना तो इन्ना बाल्टी, इन्ना तो इन्ना बाल्टी, रात ने कौन घाल्या करे? ले आंडे जागे लुगाई जग कोनी भाई। आप सारा न्यू को आंटी मेहनती हो, आंटी मेहनती हो, आंटी जान बूझ के मेहनती हो रही है भाई। ए टाइम भी जग कोन लेण लाग रही, इतनी मेहनती होण की जरूरत थी कोनी मेरी मम्मी ने। देखो भाई, ये बाहर गई मेरी माँ, न्यू का घड़ा में पानी घाल के छोड़ दूंगी, तब सवेरे तक ठंड हो जाएगो। गुस्सा में हो रही है गाइस। तो हमारा व्लॉग पसंद आए तो भाई लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करके ज़रूर बताइयो। और मेरी माँ के लिए दो चार अच्छी बातें ज़रूर बोलना।